संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 8 के प्रश्नावली 8.1 ला पढ़ाए के शुरू करत हौं। एकर अंदर ये वीडियो म संगवारी हो, मैं आप मन ला ये जो प्रश्नावली 8.1 हे, एकर प्रश्न क्रमांक 1 अउ 2 ला समझाए के प्रयास करहूँ, एला हल करके आप मन ला बताहूँ, ठीक हे। येला आप मन अंग्रेजी म बोल सकत हव कि हमन ह क्लास 6 के चैप्टर नंबर 8 के एक्सरसाइज 8.1 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 1 एंड 2, ठीक हे, 1 अउ 2 ला सॉल्व करबो, हल करबो, ठीक हे। तो चलो शुरू करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के पहला प्रश्न, ठीक हे, जो कि बोलथे कोणों के नाम लिखे, ठीक हे। कोणों के नाम लिखे बर मैं आप मन ला अपन पुराना वीडियो में बता चुके हूँ, ओला मैं आप मन ला डिस्क्रिप्शन में ओकर लिंक ला शेयर कर दूँ, ठीक हे, जाके देख लेहू अच्छा से। फिलहाल मैं आप मन ला एकर नाम कैसे हमन लिखथन तेन ला बतात हूँ, ठीक हे। तो देखो, ये हमन ला दू ठो आकृति दे हे, ठीक हे, एमा कोण बने हे। तो कोण म का होथे, आप मन जानत हो कि ये जो जेन बिंदु म कोण बनथे, ओला हमन का बोलथन? ओला बोलथन हमन शीर्ष बोलथन, ठीक हे। एला हमन का बोलथन? शीर्ष। इहू म ये वाला बिंदु म का बनत हे? कोण बनत हे, तो यह कोन हरे? यह शीर्ष बिंदु हे, ठीक हे। तो जो शीर्ष रहिथे, वो जब भी हमन कोण के नामकरण करथन, तो ओह बीच म लिखाथे, ठीक हे। तो जब एकर हमन ह ए कोण के नाम लिखबो, तो ओला का लिखबो? देखो, पहली कोण ला हमन कैसे दर्शाथन? कोण ला हमन दर्शाथन ऐसे, ठीक हे। मतलब ऐसे झुकाव ला हमन ह, ये वाला जो बनथे, ओला कोण दर्शाथन, ठीक हे। तो देखो, एला मैं का लिख सकत हूँ? ये हरे शीर्ष बिंदु, तो ओ ह बीच म रही, ठीक हे। तो एला मैं लिख सकत हूँ कोण AOB, ठीक हे। ये एक तरीका से हमन एला दर्शाएन, ठीक हे। अउ एला दूसरा तरीका से हमन का कर सकत हन? एला लिख सकत हन कोण BOA। तो संगवारी हो, ये जो आकृति हे, ये जो चित्र हे, ओला हमन हा वो जो कोण के नाम लिखे बर बोले हे, ठीक हे। मुख्य रूप से हमन ये वाला कोण के मेर बात करत हन, काबर ये मेर कोण बने हे ओ मा। तो जो शीर्ष बिंदु हवय, वो ह का हवय? ह बीच में होना चाहिए, ठीक हे। तो ओ बिंदु म का बने हे? कोण। त एकर सेती ओला हमन ह बीच म ले हन, अउ वो जो बिंदु, जेन बिंदु म कोण बनथे, उही ला बोलथन हमन शीर्ष बिंदु, ठीक हे। तो एकर से अउ आगे देखव, उसने ये M हरे, एमा शीर्ष बिंदु, ठीक हे, काबर इही म कोण बनत हे, त एला हमन का लिख सकत हन? कोण LMN, ठीक हे। अउ का लिख सकत हन एला? कोण NML, ठीक हे, NML। देखो, दोनों तरीका से M ह का हवय? बीच म हे, शीर्ष बिंदु बीच म हवय, ठीक। तो संगवारी हो, ये जो दोनों चित्र रहिस हे, ओला आप मन ह दू प्रकार से एकर नामकरण कर सकत हो एक कोण के, ठीक हे। अउ आगे देखथन संगवारी हो, ये हमन ला कुछ अउ दे हे, ठीक हे, चित्र दे हे, ठीक हे। एमा हमन ला फेर कोण के नामकरण करना हे, ठीक हे, कोणों के नाम लिखिए कहे। तो सबले शुरू हमन ला का करना हे? शीर्ष बिंदु खोजना हे। का खोजना हे? शीर्ष बिंदु, ठीक हे, शीर्ष बिंदु। अउ शीर्ष बिंदु कोन होथे? जेन बिंदु म कोण बने रहिथे, है ना। तो देखो, एमा का हवय? एमा Q म कोण बने हे, तो शीर्ष बिंदु एमा का हवय? शीर्ष बिंदु हवय एमा Q। काबर? Q बिंदु म बने हे कोण, ठीक हे। तो जब भी हमन कोण के नामकरण करथन, शीर्ष बिंदु ला का करथन? बीच म लिखथन। तो देखो, एकर कोण कैसे बनही? PQR, ठीक हे। तो एला मैं का लिख सकत हूँ? कोण PQR, ठीक हे। ये एक तरीका से मैं का कर रहा हूँ, शीर्ष बिंदु ला बीच म लिख देंव, ठीक हे। अब देखो, एला अउ का लिख सकत हन? कोण RQP, ठीक हे। तो एला अउ का लिख सकत हन? कोण RQP, ठीक हे। तो फेर शीर्ष बिंदु ह एमा का हवय? बीच म हवय, ठीक। अब एमा देखो, एमा शीर्ष बिंदु खोजव, तो शीर्ष बिंदु एमा का मिलिस हमन ला? शीर्ष बिंदु, ठीक हे। शीर्ष बिंदु हवय एमा T, काबर T म का बनत हे? कोण। तो ए T, तो T ह का रही? अब T ह बीच म रही, है ना। तो एला का लिख सकत हन हमन ह? कोण STU, ठीक हे, STU, है ना। अउ का लिख सकत हन एला, T ह बीच में रहा तो UTS, ठीक है। तो कोण UTS, ठीक है। तो दोनों स्थिति में ये जो T हवय शीर्ष बिंदु, ये बीच में हवय। तो ये जो हमन ला आकृति दे हे, एला अपन इसे दू प्रकार से एकर नामकरण कर सकत हव। और इहू कोण जो हवय, एकरो हमन ह दू प्रकार से इसे नामकरण कर सकत हन। संगवारी हो, ये आकृति ला देखव, ये थोड़ा से आप मन ला अलग लग सकत हे, ठीक है, लेकिन ये ऐसना हमन कोण के बारे में आगे पढ़बो, ठीक है। तो एमा आप मन बस यही समझव कि एमा हमर शीर्ष बिंदु का हवय, शीर्ष बिंदु। शीर्ष बिंदु काला बोलथे? जेन बिंदु म कोण बने रहिथे, ओला हमन बोलथन शीर्ष बिंदु। तो एमा देखव, ये वाला यदि कोण ला हमन देखन तो B म बनत हे, ठीक है, अउ ये वाला जो हवय कोण ऊपर से बनत हे, उहा का बनत हे? BA म बनत हे। तो शीर्ष बिंदु ह हमर हरे B, ठीक है। तो B ह का होना चाहिए? बीच में रहना चाहिए, जब हमन एकर नामकरण करबो त, ठीक है। तो देखव, एक का लिख सकत हूँ मैं, कोण ABC, ठीक है, ये B बीच में हवय। अउ एला का लिख सकत हूँ मैं, कोण CB अउ A, ठीक है, तो इहू हवय बीच में। तो ये दोनों तरीका से आप मन ह एला ऐसे लिख सकत हो, ठीक है, ये दोनों तरीका सही हवय, है ना। काबर जो शीर्ष बिंदु B हवय, वो ह का हवय? बीच में हवय। तो संगवारी हो, ये प्रकार से आप मन के जो पहला प्रश्न रहिस, वो पूरा होइस। अब आथन दूसरा प्रश्न में। संगवारी हो, ये प्रश्न में हमन ला बोलत हे कि चांदे की सहायता से कोण माप कर लिखिए तथा अपने साथी से उत्तर का मिलान कीजिए, ठीक है। तो हमन ला का करना है, एमा चांदे की सहायता से कोण ला मापना है, ठीक है। ये जो उपकरण हवय, इही ला हमन बोलथन चांदा, ठीक है। अउ एकर से कोण ला मापथे, है ना, एला मैं आप मन ला सिखात हूँ कि कैसे मापथे, ठीक है। तो देखो, ये जो आप मन ला ये मेर जो केंद्र टाइप दिखत होही, ठीक है, ये जो केंद्र हवय, जेन म इसे दू ठो लकीर हवय, एक ठो खड़ी गे, एक गोला म छोटे से, ठीक है, वो जो बिंदु हवय, ओला हमन एक कोना म इसे फिट करथन, ठीक है। आप मन एकर आकार छोटे हे, नहीं तो आप मन ला अउ स्पष्ट से समझ में आतिस संगवारी हो। तो चलो, ठीक है, देखो, ये ला मैं हा ये मेर ऐसे फिट करत हूँ, ठीक है, ये ला मैं ऐसे मेर का करे, मैं ऐसे फिट कर देंव, है ना। अब का होइस कि ये जो ओकर केंद्र हवय, ठीक है, चांदा के जो केंद्र हवय, है ना, ओकर ए वाला रेखा ह का हवय, जो प्रथम स्थिति के रेखा है, ठीक है, प्रथम स्थिति के जो रेखा हवय, वो ह कति बर है? एती बर है, ठीक है। मतलब हमन ला चांदा के ए मुड़ा ले इसे गिनती शुरू करना है, ठीक है, एती बर ले ऐसे गिनत जाबो, ठीक है। तो एला मैं जब गिनत जात हूँ तो 10, 20, 30, 40, 50, 60, ठीक है, ये 60 में पहुंच गए, ठीक। तो ए ह के अंश के कोण बनत हे? ए ह बनत हे 60 अंश के कोण बनत हे, ठीक है। ये एक तरीका से हमन ह कोण ला मापेन, ठीक, कि ए मेर 60 अंश के कोण बनत हे, ठीक है। येला मैं आप मन ला ऐसे भर देता हूँ, ये 60, ठीक है, और ये बन गए अंश, ठीक, 60 अंश के कोण, ठीक है। ये मैं आप मन ला एक तरीका से नाप के देखाया, है ना। अब देखो, हो सकत है आप मन के मन म कि चांदा ला हमन हा ऐसे काबर रखेन एकर सीध म, ठीक है। तो संगवारी हो, एला आप मन ऐसे भी रख सकत हो, ठीक है, ये ऐसे रही, ठीक है, ये ऐसे रही। अब का होही? अब जो केंद्र बिंदु हवय चांदा के, वो ए हरे, है ना, अउ वो जो रेखा हवय, जो प्रथम स्थिति के रेखा, अब का बन गए है? ये वाला बन गए, ठीक है, प्रथम स्थिति के रेखा, है ना। अब तो हमन ला का करे ल पड़ही? अब चांदा के ए मुड़ा ले ऐसे गिने के शुरू करे ल पड़ही, ठीक है। तो जब एला गनत आत हूँ तो 10, 20, 30, 40, 50, 60, तो इहू 60, ए तरीका से भी 60 अंश के कोण बनत हे, ठीक है। चांदा ला आप मन ऐसे रखव चाहे ऐसे रखव, ठीक है, आप मन ला मापे ला सीखना है, ठीक है, कोई भी कोण ला। तो ये हा बनी 60 अंश के कोण, ठीक है, चाहे एती बर ले नापो चाहे एती बर ले नापो, ठीक है। चांदा ला आप मन ला रखे बर सीखना है, ठीक है। जब ये रेखा ला नापहू तो जब एमा आप मन रखहू चांदा ला, ठीक है, तो ये रेखा एती बर है, तो एला एती बर ले नापे के शुरू करबो। और जब एमा आप मन चांदा ला रखू तो ये रेखा एती बर हे, तो एला ऐसे नापे के हमन हा शुरू करथन, ठीक। तो संगवारी हो, ये आप मन के जो दे रहिस हे, ये हा हो गे पूरा। संगवारी हो, ये अउ आप मन ला कोण के चित्र दे, इहू ला हमन ला नाप के बताना है कि ये के अंश के, ठीक है। तो देखो, चांदा ला आप मन ऐसे रख सकत हो, ठीक है। ये जो शीर्ष बिंदु हरे, वो फिट होना चाहिए। तो देखो, अभी चांदा ला हमन ऐसे रखे हन, कोन रेखा के संपाती हवय, मतलब वो ये वाला रेखा के ऐसे हमन ह रखेन, काबर एती बर तो कुछ नहीं है, ठीक है। देखो, ये कोना ले एती बर रेखा के हमन ह फिट करे हन, तो हमन ला का करे पड़ही, एती बर ले चांदा म नापते हुए जाना है ऐसे, ठीक है। तो एला जब हमन नापते जाबो, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 90 में पहुंच गए, ठीक है। तो हाँ, ए मेर का बनत है, 90 अंश के कोण बनत है, ठीक है। ये हमन हा एक तरीका से जब नापेन तो हमला पता चलिस, ठीक। संगवारी हो, चांदा ह चिपक जाथे, एमा तो निकले कस नहीं करे। चांदा, अब ये चांदा ला मैं आप मन ला ऐसे रख के दिखात हूँ, ठीक है। ये ऐसे, ठीक, अब ऐसे रख देथन, ए रेखा म रख देन हमन अपन चांदा ला, ठीक। तो अब का करबो, एती बर कुछ नहीं है, मतलब ए रेखा के हिसाब से हमन चांदा ला फिट करे हन, तो ए रेखा से हमन ला अब ए दिशा की ओर का करना है, नापना है। काबर, प्रथम स्थिति के रेखा ए बन गया, ए हा ऐसे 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 होके ये दूसरा स्थिति में पहुंचे, ठीक है, एला लिख सकत हन हमन द्वितीय, ठीक है। तो हमन ला चांदा में दरी ऐसे नापते हुए जाना है। तो देखो, 0 से लेके ऐसे देखबो तो फिर भी का होवत हे, हा 90 तक पहुंचत हवय, ठीक। ये 0, 10, 20, 30 करके 90 तक ऐसे पहुंची, ठीक। तो ए मेर का बनिस, कुल मिला के 90 अंश के कोण। तो कौन से बिंदु में बनत है, B बिंदु में। तो कोण ABC बराबर का हो गया मेरा, 90 अंश, ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये कुछ आप मन ला अउ चित्र दे दिए गए, ठीक है। येला भी हमन ला नाप के बताना है कि ये के अंश के कोण है, ठीक है। तो देखो, चांदा ला यदि मैं ए रेखा म फिट करत हूँ, ठीक है, तो मैं हा एला का करहूँ, एला एती बर ले ऐसे नापते हुए ऐसे जाहूँ, मतलब ए रेखा म फिट करे हूँ और वो अगला रेखा एती बर है, तो वो रेखा तक मोर पहुँचना है, तो मैं ऐसे गिने के शुरू करहूँ। तो एला मैं हा देख के बता सकत हूँ कि ये कामा चल दे हे, 0 से यदि गने के शुरू करबो तो 120 में चल दे, ठीक है। तो ये हा 120 अंश के ऐसे कोण बन गए, ठीक है। ये संगवारी हो, आप मन ला देख के ही पता चल जी, ठीक है, जब आप मन हा चांदा ला रखहू ता, ठीक। और चांदा ला आप मन ऐसे भी रख सकत हो, ठीक है। चांदा ला यदि आप मन हा ए रेखा के सम्मुख रखू, है ना, ए रेखा के हिसाब से, तो ए रेखा के हिसाब से रखू तो दूसरा रेखा कहाँ है, यहाँ। तो हमन ला ए दरी एती बर ले इसे गने के शुरू करे ल पड़ही। तो इहू ह 0 से शुरू होके कामा आ गे हे, देखो 110 के बाद 120 में पहुंच गए। तो कुल मिला के एमा का बने हमन ला, 120 अंश के का बन गे, कोण बन गे, ठीक है। तो एला हमन कैसे लिख सकत हन, कोण DEF बराबर 120 अंश, ठीक है। ये चीज आप मन ला भरना है, ठीक है। अब आओ एमा, ठीक है। तो एमा देखो, एमा बताए रहिस कि ये जगह ऐसे कोण बनत हवय, ठीक है। तो एला आप मन नापव, ठीक है। लेकिन एमे हमन ला खाली बिंदु ला दे दे हे, है ना, और बताए नहीं है कि कोण बनत हवय, ठीक है, कि एम कोण बनत हे तेला नापना कैसे, वो भी नहीं है हमन ला पता, है ना। तो एम कोण बनत रहिस हे, चांदा रख के देखेन, ठीक है। तो ओकर बाद हमन ला पता चलिस कि एती बर ले नापत जाबो, एला चांदा ला ऐसे रखेन तो एती बर नापत जाबो, ठीक है। अब एमा यदि मैं ऐसे फिट कर दऊं, ठीक है, तो देखो, एमा हमन ला पते नहीं है कि कति बर ले नापत जाना है, ठीक है। और दूसरा चीज ये बताए नहीं है कि ये मेरा कोण बनत हवय कि नहीं, ठीक है। तो एकर आंसर हवय, है ना, कि ये चांदा ल जब आप मन ऐसे फिट करहू तो दोनों तरफ आप मन ला का दिखी, 0 0 अंश दिखी, ठीक है। तो ये जो कोण AOB हवय, है ना, ये ह हवय 0 अंश के कोण, ठीक संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ में रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली मा पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा मा गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान है अउ ओला यदि उही विषय मा समझाया जाए तो ओला अच्छा से समझ मा आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय मा तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा मा पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ मा गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल और यूट्यूब के बारे मा ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब में एला लिखू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये हमन ला पांचवा एक ठो चित्र दे दे हे, ठीक है, कोण के, अउ एला हमन ला नाप के बताना है कि एमा के अंश के कोण बने। ये थोड़ा से आप मन बर कठिन हो सकत है, लेकिन समझे के प्रयास करहू तो बिल्कुल भी कठिन नहीं है, ठीक है। तो देखो, ये जो कोण D बने, ठीक है, एला हमन ला बताना है कि यह के अंश के हरे, ठीक। तो देखो, यदि मैं ह चांदा ला संगवारी हो अइसे रख देहूँ, ठीक है, तो का होही, ये ऊपर कोती तो रेखा है ही नहीं है, नीचे कोती हवय, तो एला हमन चांदा से नहीं नाप सकन, ठीक है। एक बार में तो बिल्कुल एला चांदा से हमन ह नहीं नाप सकन, है ना। तो एला मैं ह नापे के आप मन ला कुछ अउ तरीका बतात हूँ, ठीक है, जिसे थोड़ा से समझे के आप मन प्रयास करो, ठीक। जैसे का होथे, कोई कोण ह यदि वापस घूम के इसे अपन जगह म आ जाथे, ठीक है, तो ये का बन गया, एक ठो वृत्त बन गया, नहीं? और वृत्त म कतका अंश के कोण बनथे? 360 अंश के कोण बनथे, ठीक है। अब ए मेर का करे हे, ए ह ऐसे का कर दे, ए ह कोण खींच दे। हमन ला पूछत कि इहाँ से इहाँ तक के कोण ला बताओ, ठीक है। तो देखो, ए ह का हवय, ए ह ज्यादा हवय, ठीक है। तो जो 360 में यदि ये अतका कन के जो दूरी हवय, ये जो दूरी हवय, है ना, ये जो अंश हवय, है ना, ये वाला जो कोण के बनत होही, है ना, माप, एला हमन यदि घटा देबो तो हमन ला जो बचे वाला है ओकर पूरा मिल जही, ठीक है। तो ये चांदा ला आप मन इसे उल्टा लगा के देखो, ठीक है। तो देखो, अब ये चांदा उल्टा होइस, ठीक है। अब का करबो हमन हा, ए रेखा म रखे हन, तो एती बर ले इसे हमन ला गनते हुए जाना है। तो ए ह कतका म गे हवय, 120 के बाद 5, 125 अंश के कोण बने हथे, ठीक है। कोन मेर बनत हे? ए मेरा 125 अंश के इसे कोण बनत हे, ठीक। तो यदि आप मन ह 360 म 125 ला घटाहू, तो देखो, 10 म 5 गए तो 5, है ना, अउ एला 10 बनाएन हमन ह, ठीक है। अब एक जो कल्पना करेन, एम जोड़ देथन, 6 म 3 जाही तो बची 3, अउ 3 म 1 जाही तो बची 2। तो का मिलिस? ये ह 235 अंश के कोण मिलिस, ठीक है। अउ देखो, ए ह कतका हो गए? 235 अंश, ए ह कतका हो गए? 125। तो 235 अंश अउ यदि 125 अंश ला जोड़हूँ तो 5 म 10 का 0, हाथ में आई 1, 3 2 5 और 1 6, हाँ, वो है ना, और 2 1 कतका हो गए? 3। तो हमन ला का मिल गए? 360 अंश के कोण। मतलब ये 235 और ये 125 ला हमन फिर यदि मिलाबो तो हमन ला वापस जो वृत्त म बनथे एक ठो कोण 360 अंश के मिलत हे, ठीक है। तो एक चीज से हमन ला पता चलिस कि ये जो ऊपर वाला कतका अंश के रहिस हे, 135 अंश के रहिस हे, 235 अंश के। कैसे पता चलिस? हमन जो नीचे वाला रहिस हे ओला हमन का करेन, घटा के निकालेन, ठीक है। उत्तर के जांच में हमन ला फेर करके देखा कि जब ये दोनों जोड़बो तो एक ठो गोलाकार बनिस, ठीक है, जो ह अपन एक जगह से शुरू होके फिर वापस जगह में आथे तो कतका मिलथे हमन ला? 360 अंश के कोण, है ना। तो ये हमन ला पता चल गए कि 235 अंश के एमा कोण बनत हे, कामा? ये कोण D मा, ठीक। ये एक तरीका से आप मन ला समझाए के मैं प्रयास करे हूँ, ठीक संगवारी हो। अब थोड़ा से अउ अच्छा से समझे के प्रयास करहू। देखो, ये वाला जो कोण D है, ओकर हमन ला मान निकालना है, ठीक है। तो चांदा ला हमन ह सीधा रख के देखथन, ठीक है, कि मान लेथन हमर मेर अइसे का हवय, एक ठो काल्पनिक रेखा है, ठीक है, है ना, ये अइसे काल्पनिक रेखा है, ठीक। अब यदि चांदा ला अइसे रखूं मैं, हाँ, ए रेखा के हिसाब से, तो अइसे जाही, तो इहाँ से लेके इहाँ तक के कतका अंश के कोण बन गे? 180 अंश के, ठीक। मतलब देखो, ये रेखा ले इहाँ तक के, केवल इहाँ तक के, ठीक है, एती बर आप मन ला मैं समझा के प्रयास करत हूँ। जैसे ये अइसे हवय, ठीक है, ओकर बाद एक ठो काल्पनिक रेखा बनाए हन, तो ये बिंदु ले इहाँ तक के कतका बन गे, है ना, 180 अंश के कोण बन गे, जब हमन नापेन तब, ठीक है। अब हमन ला अउ का चीज ला देखना है, इहाँ से इहाँ तक के ला अउ निकाले ल पड़ही, ठीक है, मतलब ये वाला ला अउ निकाले ल पड़ही। ऊपर के तो हमन ला पता चल गे कि ओतका दूर ले का हवय, वो ह 180 अंश के कोण हवय, ठीक है। तो एला आप का करो, एला अइसे एमे फिट कर लो, ठीक है। तो देखो अब का होवत हे, ये ह पहुंच, अच्छा, एमा नापना है, ठीक है, एला तो मैं इसने बनाए हूँ आप मन ला समझाए बर एला। तो देखो, एला नापो, तो ए ह कामा जावत हे, 50 अउ 60 के बीच में, मतलब 55 में, है ना। तो एती बर ले यदि इसे हमन ह देखत आबो, है ना, तो हमन ला कतका मिलत हे? 55 अंश, ठीक। तो ये जो कोण के मान हवय, ए कतका हवय? 55 अंश हवय, ठीक है। और एकर मान कतका हवय? 180 अंश, ये हवय 55 अंश, ठीक है। अब हमन ला का करना है, ये अब काल्पनिक रेखा ला हटा दो, ठीक है। हमन ला ये पूरा के मान निकालना है, ठीक है। तो हमन का करबो, ये जो 180 हवय, ठीक है, अउ है ना, ये इहाँ तक के रहिसे, अब ओमा हमन ला का करना है, ये 55 अंश ला इसे जोड़ देना है। तो चलो 180 अंश अउ 55 अंश ला जोड़व, कतका मिलही? 0 अउ 5 के 5, ठीक है, 8 5 13 का 3, हाथ में आई 1, अउ 1 हो गए, कतका हो गए? 2। तो फिर से मिल गया हमन ला 235 अंश, ठीक है। तो ये जब दोनों कोण ला हमन जोड़बो तो हमन ला का मिलत हे? फिर से 235 अंश मिलत हे। तो जो D हवय ओमा कतका के कोण बनत हे? 235 अंश के, ठीक है। तो हमन का करेन, हमन ह एक ठो काल्पनिक रेखा खींचेन, ओकर बाद ऊपर वाला भाग के नाप लेन अउ नीचे वाला भी ला नाप लेन अउ दोनों ला जोड़ देन, ठीक है। अउ ओमा का करेन, पूरा ला निकालेन 360 अंश, ओकर बाद ये वाला ला निकालेन अउ घटा देन, ठीक है। तो ये दोनों तरीका से आप मन ह एकर उत्तर ला निकाल सकत हो। संगवारी हो, ये आप मन के बीच कुछ चित्र दिए हे, ठीक है। एमा भी हमन ला बताना है कि ये कोण के माप कतका है, ठीक है। तो हमन हा ये रेखा म फिट करत हन काला? चांदा ला, ठीक है। तो ये ह ऐसे फिट होई, ठीक है। अब ए रेखा ले वह ओती बर गे, त हमन ला चांदा म ऐसे देखत जाए बर पड़ही, ठीक है। तो देखो, 0 अंश ले जब नापे के शुरू करहूँ, है ना, ये लकीर ला हमन ह फिट करथन ना, नीचे वाला ला संगवारी हो। तो जब 0 अंश ले देखत जाहूँ तो 120 के बाद हवय, एहा 125, ठीक है। तो ए मेर कतका बनिस? 125 अंश के कोण बनिस, ठीक है। ये संगवारी हो, एक तरीका से आप मन ला पता चल गया कि 125 अंश के कोण बनिस, ठीक है। अउ यदि आप मन ला दूसरा तरीका से बताओं तो चांदा ला ए दरी एमा फिट कर लो, ठीक है। एमा इसे फिट करू आप मन हा, तो का होही, ए दरी अब और एक एमा फिट हवय, त हमन ला ओती जाना है ऐसे, तो चांदा में भी हमन 0 से ऐसे गने के शुरू करबो, तो देखो ए मेर 120 के बाद फिर 130 के बीच में हवय दोनों हा, तो एहा 125 अंश के कोण बनत हवय, ठीक है। तो दोनों तरीका से आप मन चांदा ला रख सकत हव, ठीक है। तो ए मेर आप मन लिख दो कि ए मेर 125 अंश के ऐसे कोण बनत हे, ठीक संगवारी हो। संगवारी हो, ये हरे आप मन के सातवां चित्र, ठीक है। इहू म हमन ला बताना है कि ये जो H शीर्ष है, एमा के अंश के कोण बनत हे, ठीक है। तो चांदा ला मैं ए रेखा म फिट करत हूँ, ठीक है, लगात हूँ। तो देखो, ये ला ऐसे लगाए हूँ, ठीक है। अब एला देखो, तो काबर ए रेखा म लगाए हन, तो ओ रेखा तक जाना है, तो हमन ला ऐसे 0 से लेके आगे ऐसे चांदा म देखे ल पड़ही। तो एला मैं हा देखत हूँ, जब रखे हूँ तो ए हा 30 अंश के मेरा कोण बनात हे, ठीक है। तो येला आप मन लिख लो कि ये मेरा 30 अंश के कोण बनात हे, ठीक है। ये एक तरीका से चांदा ला फिट करें, ठीक है। दूसरा तरीका से चांदा ला कैसे फिट कर सकत हन, एमा हमन ला ऐसे फिट करे ल पड़ी चांदा ला, ठीक। तो जब अब चांदा ऐसे फिट हवय, तो ए रेखा में फिट हवय, तो अब नीचे की तरफ जाए ल पड़ी हमन ला, 0 से लेके ऐसे बढ़े बर पड़ी, ठीक है। तो 0, 10, 20, 30, तो फिर 30 अंश के कोण बन गए, ठीक है। तो दोनों तरीका से आप मन नाप के बता सकत हो कि ये मा जो कोण H हवय, वो हा 30 अंश के हवय, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये आप मन के 8वां नंबर के चित्र दे, ठीक है। इहू म हमन ला बताना है कि ये जो कोण K हवय या बिंदु K हवय, ठीक है, एमा के अंश के कोण बनत हे, ठीक है, येला आप मन ला बताना है। तो चलो नापथन, ठीक है। पहली का करत हूँ मैं, ए वाला रेखा म ये जो हमर उपकरण हवय नापे के चांदा वाला फिट करत हूँ, ठीक है। तो जब एला हम ऐसे फिट करबो, ठीक है, अब ये हो गए फिट, ठीक। तो अब का करना है, ए रेखा में फिट करे हूँ तो ऐसे मोला देखे ल जाए ल पड़ही, तो 0, 10, 20 ऐसे मतलब देखत देखत जहाँ, ठीक है। तो 0, 10, 20, 30, 40 करके यहाँ 130 के बाद 140 अंश में पहुँच गए। तो संगवारी हो, ये मेरा आप मन हा लिख सकत हो कि ये मेरा 140 अंश के कोण बनत हे, ठीक है। चांदा ला रखे ला सीख गए हो आप मन, मतलब कोण ला जान डरो, ठीक है। ये एमा फिट करें त अब संगवारी हो, मैं आप मन ला एमा फिट करके दिखात हूँ, ठीक है। तो ये हा ऐसे फिट होई, ठीक है। हाँ, अब देखो, अब का करना है, अब ए रेखा में फिट करें तो एदरी ऐसे हमन ला देखे ल जाए ल पड़ी, 0, 10, 20, 30 ऐसे चांदा में लिखा है ए दिशा ले। तो जब ए दिशा ले 10, 20, 30, 40 करा जावत तो तब भी ये कहाँ तक जावत है, 140 तक। तो ओ मेर कतका अंश के कोण बनी, 140 अंश के कोण बनी, ठीक है। ये हमन हा चांदा ला रख के जान डरेन, ठीक है। तो ए मेर लिख दो आप मन 140 अंश के ऐसे कोण बनी। तो संगवारी हो, बड़ा ही आसान हवय ये प्रश्न मन हा। आप मन ला ये जो चांदा हवय, एला रखे ला सीखना है, ठीक है। ओकर बाद आप मन हा खुद देख के ही बता देहू कि कितना अंश के कोण कोन मेर बनत हे, ठीक है संगवारी हो। यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, आप मन के समझ में आइस होही, अउ आप मन के नज़र में यदि मोर ये वीडियो हा मोर छत्तीसगढ़ के लइका मन बर उपयोगी होही, तो संगवारी हो, एके निवेदन है आपसे, मोर ये वीडियो ला वो लइका मन तक आप मन पहुँचाए के प्रयास करो, जेन मन हा आर्थिक रूप से गरीब हवय, जेन मन हा प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय और जिकर पढ़े के मन हवय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।